जिते लियर पेरूं पटन ते पचन था वो जिते लियर पेरूं पटन ते पचन था उतम जमारू रोमयारू मुजन थावला जिते लियर पेरूं पटन ते पचन था जिते लियर पेरूं पटन ते पचन था उतम जमारू रोमयारू मुजन थावला जिते लियर पेरूं। नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्तु असीं तव्हांखे खिपरो मां ख़बर ॾींदा हलूं त खिपरो में थर जी मेवात पेरूं पची रास थी विया आहिनि, जेको खिपरो ऐं भरपासे जी मार्केट में अची विया आहिनि। पेरुनि खे पंहिंजे प्यारनि जे तोहफ़े तौर बि ॾिना वेंदा आहिनि। पेरुनि जो मेवो थर जो मेवो सॾियो वञे थो, जेको ख़बरनि जे वण में थींदो आहे। जंहिंखे पटियो वेंदो आहे उन खे छॿियुनि में बंदि कयो वेंदो आहे, जंहिंखे मुख़्तलिफ़ शहरनि ॾांहुं उमाणियो वेंदो आहे। जॾहिं त पेरुनि जा 3 क़िस्म हूंदा आहिनि, जंहिंमें अछा, ॻाढ़ा ऐं सावा थींदा आहिनि, जेके खाइण में ॾाढा बहितरीन हूंदा आहिनि। इन सौगात जो पाण बि सवाद वठनि पिया त गॾोगॾु इहे मेड़े 60 खां 80 रुपया किलो जे हिसाब सां खिपरो, सांगड़ ऐं ॿिनि बाज़ार में विकिरो करे पंहिंजूं नंढियूं ज़रूरतूं बि पूरियूं कनि पिया। इन मौसम खे पेरू चूंड जी मौसम बि चइजे थो। थरी औरतूं, ॿारड़ा, जवान, ॿुढा टोलनि जी सूरत में सुबुह सवेल असर वेले झंग में वञी ॼाड़नि जे वणनि ते चढ़ी पेरू चूंडी लाहिनि था ऐं पोइ इहे होलसेल में दुकानदारनि खे ॾियनि था ऐं छॿियुनि में पेरू विझी घर घर घटी हुका ॾेई पेरू खपाइनि था। उन मां अटो ऐं राशन वठी पंहिंजी ज़रूरतूं पूरी कंदा आहिनि। थोड़नि मुंहिंजे माल में भिट ते माना मिली सघनि था। उहे माना पेवर खाइण जे लाइ हर ॻाल्हि चीज़ जे लाइ भला। हिकिड़ो अछो बि थींदो आहे, हिकिड़ो पीलो बि थींदो आहे, हिकिड़ो ॻाढ़ो सफ़ेद माना लाल रहंदो आहे ऐं हिकिड़ो थोरो रंग सुरमाई ते कारे रंग ते माना हूंदो आहे। ख़बर में थींदो मिठो, अछो बि थींदो आहे, ॻाढ़ो बि थींदो आहे। ही भलो मज़ेदार थींदो आहे। इन मज़े इन मौसम सां महीनो सवा हलंदो आहे। तमामु सुठी शइ सा आहे। असां थर जा माण्हू इन इस्तेमालु कंदा आहियूं, खाईंदा आहियूं। माल चरंदो आहे, इन माल ख़ुशि रहंदो आहे। इन जे लाइ इहो वॾो माना शइ माना क़ीमत वारी शइ सा आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।